कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवार जिल्ह्याच्या जोयडाच्या काळी व्याघ्र संरक्षित क्षेत्रात दांडेली तालुक्याच्या अंबिकानगर जंगलात विद्युत तारीख स्पर्श जाल्ल्यान एक 15 वर्षाच्या हत्तीलो मृत्यू जाल्ली घटना मंगळवार 17 जूनाक घडली. कर्नाटका पॉवर ट्रान्समिशन कॉर्पोरेशन लिमिटेडची एक 220 kV हाय टेन्शन विद्युत तार अंबिकानगर कुळगी रस्त्या बाजूच्या जंगल प्रदेशांतल्यान गेल्ली. थंय मंगळारा सांजेर हत्ती आपल्या आहारासाठी झाडाचो पाल खाताना वयल्यान गेल्ल्या हाय टेन्शन विद्युत तारीचो स्पर्श जाल्ल्यान हत्तीलो मृत्यू जालो अशी माहिती घटनास्थळार हजर आशिल्ल्या रान खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिली. वरिष्ठ रान अधिकाऱ्यान या प्रकरणाचो पंचनामा करून पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडच्यान शवविच्छेदन तपासणी करून वैद्यकीय रिपोर्ट न्यायालयात हजर करून न्यायाधीशाली परवानगी घेऊन घटनास्थळार मृत हत्तेली शास्त्र पद्धतीन पुजा करून अंत्यविधी केली अशी बातमी प्रसार माध्यमाक दिला. भटकळ जाली समुद्र किनाऱ्यावर व्हावत येऊन व्यापारी बार्ज रेतेत फसले. कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुका जाली समुद्र किनाऱ्यावर कोचीन शिपयार्ड नावाची 30 मीटर लांबीची एक व्यापारी बार्ज समुद्राच्या वादळाच्या ओघात व्हावून येऊन समुद्र किनाऱ्यावर रेतेत येऊन शिरकल्ली घटना मंगळवार 17 जूनाक सकाळपराक घडली. समुद्राच्या तळभागाच्या एक होड फातराक ही बार्ज अडकून पडला. तेजेन ही बार्ज हालूक तयार ना. 8 मीटर खोल आशिल्ली ही कोचीन शिपयार्ड नावाची बार्ज जाली समुद्र किनाऱ्यावर फसिली खबर कळतात स्थानिकांनी ही बार्ज पळवूक एकच गर्द केली. ही बार्ज व्यापारी बार्ज असून या बार्जीचो रोप समुद्राच्या वादळी वाऱ्यान तुटून ही बार्ज या समुद्र किनाऱ्यावर लागली अशी माहिती मेळ्ळा. स्थानिकांनी ही खबर समुद्र तटरक्षक दळाक दिली. या घटनेची खबर मेळटाच समुद्र तटरक्षक दळाचे अधिकारी घटनास्थळार हजर जावन परीक्षण केले आणि पुढील क्रम घेवची सिद्धता सुरू केला अशी माहिती माध्यमाक दिला. खबर सांगता हरीश नाईक. जोडा तालुक्याक 100% सेंद्रिय तालुका करचेसाठी राज्य सरकाराकडच्यान 1 कोटी रुपयाचे अनुदान. कारवार जोडा तालुक्याच्या भूमीत सेंद्रिय उत्पादन करचे सगळे गुण आसात. सेंद्रिय शेती हांगा संस्कृतीचो भाग जावन आसा. देखून कर्नाटक सरकारान फुडल्या 3 वर्सां खातीर देशांतलो एक उत्तम सेंद्रिय उत्पादन करतो तालुका म्हण जोडा तालुक्याची जगभर ओळख करण्यासाठी विशेष कार्यक्रम हाती घेतला. या उपक्रमाक कृषी मंत्री एन चेलुवरास्वामी हेमी जोडा हिंगा चालना दिली. गेल्ल्या अर्थसंकल्पात राज्य सरकारान जोडा तालुक्यात पहिलो सेंद्रिय तालुका म्हण घोषणा केली. आता फुडली 3 वर्सां 100% सेंद्रिय तालुका करचे सरकारालो उद्देश आसा. त्या खातीर या वर्साक सरकारान 1 कोटी रुपयाचे अनुदान दिला. हिंगा तयार जावच्या सेंद्रिय उत्पादनाक बरे प्रमाणात दर मिळवून दिवचे तशेंच सेंद्रिय उत्पादन वाडोवसाठी शेतकऱ्याक प्रोत्साहन दिवचे असे उपक्रम चालीक लायतले. आनंद आमकां शेताक जावला म्हणल्यार हिंगा आसतले सगळे शेतकरी पारंपारीक कमी हिरवळी आसतले जमीन आसतली कमी उत्पन्नाक एक बरे बेस्ट प्रायस आमकां मेळटले हे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची आशा आसा. आणि आज जो डिक्लेअर जाल्या पासून शेतकऱ्याची खूब आनंद आमकां खूब अपेक्षा आसा. विशेषतः कंदमुळां आमचे जे पारंपारीक पद्दतीन आमी जे पिकोवचे जे वेगवेगळे तरेचे भात आमले आसा जिरा आसा पुनम आसा सोरटा वरो घनसाळ वरो ही जी रत्नचुडी आमचे पारंपारीक पद्दतीन पिकोवचेली शेत पीक त्यानंतर आवाळे विशेष म्हळ्यार त्या आमी विदेशाक धाडून दिवचे ह्या क्वॉलिटीचे आमगेले हांगाचे मध जे आसा त्या मधाक आमकां एक बरी आमगेल्या शेतकऱ्याक एक बरी पीक मेळटली अशी आमकां आशा आनी अपेक्षा आसा. आनी ह्या रुपाक आमी आशा पळोवंक लागल्या. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू आसा. नर्सरी प्री KG LKG UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले.
विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, इत्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.